ताजा बा कैसे अंगन में फूले फूला के नवाए नो दो अंगन में फूले फूला के नवाए नो बाजला बधैया तुअरे से के नवाए नो तुअरे मानवता का संदेश देने वाला महात्मा बुद्ध भगवान बुद्ध कोनो भक्त जाके फरियाद के लिए कहले बा कैसे दुनिया करेला गुड़ा कान मोर मितावा दुनिया करेला गुड़ा कान मोर मितावा बन के